आज लोहंडा के प्रसाद ग्रहण करेले सबसे पहले पहुंच गलियो वार्ड सदस्य जशोदा देवी के यहाँ। यहाँ प्रसाद उरसाद ग्रहण कैलियो, ओकर बाद सीधे वहां से पहुंच गेलियो राजू के घर। एक बाद अपन दल बल के साथ प्रसाद खाए ले कभी घर कभी ऊ घर कभी ऊ घर हो रही। कहे के मतलब कि जिनका जिनका ही से निमंत्रण हले, देखो पहुंच गेलिए आनंदी जी के यहाँ। इनका ही सबसे ऊंचा 3 तल्ला पर सबके चढ़े पड़लो और प्रसाद ग्रहण करना हले तो जेजा व्यवस्था हले वहां तो पहुंचे पड़ते। प्रसाद उरसाद ग्रहण करके वहां से सीधे पहुंच गेलियो मुकेश के यहाँ। मुकेश के यहाँ भी सब बाल बुतरू देखो के साथ मिल बैठ के प्रसाद ग्रहण के लियो। वहां से फिर सनोज के यहाँ पहुंचलियो, समिस्त्री उस्त्री जी भी यहाँ पहुंचल हलखू। और बाद यहाँ से सीधे पहुंच गेलियो संदीप के यहाँ। संदीप के यहाँ प्रसाद ग्रहण के लियो। उसके बाद सरवन भैया के यहाँ पहुंच गेलियो। राम प्यारी पर सवार होके गांव से सीधे पहुंच गेलियो गढ़ पर अपन फुआ के यहाँ। यहाँ भी पहुंच करके कार्तिक छठ पूजा के लोहंडा के प्रसाद ग्रहण कैलियो। एजा के सबसे बड़ी बात यह है कि जे भी हित कुटुम्ब फुआ के यहाँ आल हलथिन सब हमर फैन फॉलोवर हथिन। एकर बाद समाज सेवी राजू जी के बुलावा पर पहुंच गेलियो गोला रोड प्रसाद ग्रहण करेले। यहाँ भी पहुंच के प्रसाद उसाद ग्रहण कैलियो। एकर बाद फटाफट पहुंच गेलियो मिर्जापुर, लाइन पार मिर्जापुर सुधांशु के यहाँ। यहाँ भी आके प्रसाद उसाद ग्रहण कैलियो। एकर बाद सेवानिवृत्त प्रधानाध्यापक प्रदीप जी के यहाँ से प्रसाद ग्रहण कैला के बाद सीधे पहुंच गेलियो मिर्जापुर समाज सेवी और रोटी बैंक के संस्थापक दीपक यादव जी के यहाँ। आगे भी देखो दीपक जी हैं रोटी बैंक और उनकर सब बाल बुतरू चट्टा बट्टा जितना को सब हमारे फैन फॉलोवर है, सब हाय कर दे जी। चलो ठीक है, धन्यवाद। पढ़ता है ना? हाँ, पढ़ना जरूरी है। दीपक जी के यहाँ से प्रसाद ग्रहण कैला के बाद अभी निकले वाला हलियो, सोच रही कि अब निकलियो कि इतने ही आ गए खूब बीजेपी के नंदकिशोर चौरसिया जी। देख लो वो प्रसाद उसाद ग्रहण कैलखो और बाद साथे निकल गेली। सब जगह से न्योता उता पूरा कैला के बाद यानी प्रसाद ग्रहण कैला के बाद पहुंच गेलियो अपन मिर्जापुर घर। और तोहनी से हाथ जोड़ के प्रार्थना है कि जिनका पास नहीं पहुंच के पहलिए हम प्रसाद ग्रहण करेले, तू हमरा बोलेलो निमंत्रण दिलो, लेकिन समय अभाव के कारण तोरा पास नहीं पहुंचलिए, तो उनका से हम क्षमा चाह रहिए। एक बार हमरा क्षमा कर देबो कि तोरा पास कोई कारणवश नहीं पहुंच पैलिए।